शरम नहीं लागत हे, नहीं मांगबे तो भूख नहीं लागत हे, लेकिन सबेरे सबेरे चाय बना लेथों अउ मांगे बर निकलिहों। का हेलो, चेक। सबेरे सबेरे चाह नहीं पीबे त अच्छा लागथे गा? अरे, ए भंग ले बर जाबे दादा, परेशान मत करबे। अउ कहाँ जाबे रे? देख, भागत हे ला, चपक दो, काहे ते देख, रे ला। ले, अब पानी ला मढ़ा दे, घर में शक्कर नहीं हे, बिना शक्कर के थोड़े चाय बनही। लेकिन एक बात करबे, पानी तोला मढ़ाई दे, उतारो नहीं, मैं मांगे बर जात हों, पैसा पाहूं तो शक्कर बिसा के आन के तोर में ओरिहों, अउ नहीं पाहूं नहीं, ते गरम हो जाबे, ते जुड़ा जाबे। अउ नहीं चाहिए तो धीरे धीरे फेर गरम हो जाबे। अच्छा जी। नहीं चाहिए तो पड़े रहबे। अब दरवाजा बंद कर देथों का, कुकुर बिलाई पेलथे। ए, साले तरिया डहा ले, बारी डहा ले निकल के भागिहों, चल। पड़े रह। चल रे, यहू टूरा घर म हावे, धन कोनो डहा गे हे, धन मांगे वांगे गे हे, धन गरी वरी खेले गे हे। गरी खेले गे, वही तरिया डहा ले चिचियात जाहूं त सुनही त दौड़त आही। ए, इंदर रे! कोने मवारी हाँक देथे रे? ओ तामली के ला खेदबे रे! आई, घरे दात अइसे लागत हे टूरा। मैं तरिया डहा होही कहत रहेंव। ए बेटा इंदर! ए, कोन बेटा थो रे? मैं तोर बेटा का, मैं अपन बाप के बेटा हूँ रे। बेटा रे, कदे फोकट में बेटा पाबे? अरे, काय करत हे टूरा घर अंदर म कहत हूँ। इंदर! ए डहर किंदर! एती हूँ, एती चिल्लात। काय करत हस घर अंदर म रे? कोन हस को? आई, दरवाजा ल खोल ना रे। ता दरवाजा ल खोलिहों ता का पेलबे? नहीं रे, कैसे, कोन आहे तेल देख लेबे नहीं रे। हाँ, घुस देबे, लंबा दरवाजा हे, सुसुआ ला पाही। आई, कब ले लंबा दरवाजा लगवा दे हे टूरा? वो 15 दिन हो गए, स्प्रिंग फिट करे हों। आई, तो मैं धुरियाच में आऊंगा। हाँ, घुस दे। ले चल। भला। ए, डौकी दाई। ए, रोगहा डौकी दाई कथे। ए, डौकी दाई। डौकी दाई नहीं कहे रे। बने बने हो। हाँ, बने बने रे। तोला अइसे के मैं थोड़े जानत डौकी दाई। ओहो, अब्बड़ दिन में देखे हों वो। कैसे? कुतु, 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 कुतु। ए, रोगहा कुतकुतात हे। बने बने। ते बने बने रे। हाँ, बने बने। तो 15 दिन, महीना दिन मा मोर डोकरी दाई ह जियत हे रे, अइसे कहिके। देखे ल कैसे नहीं जात? अब कहाँ ले देखे बर जाहूँ डौकी दाई? बिहनिया ले मांगे बर जाथों। हाँ। इकट्ठे 4 बजे आथों। थका नहीं लागत, हाँ, उबड़ी पर देथों। थका लागथे तो उबड़ी पर देथों। हाँ, वो थका लागथे, उबड़ी पर देथों। लेकिन तोला कभू देखथों तो इसने दिखथस। सियान हो गे बेटा, लर गे, ढर गे, पर गे, दांत। बड़ दिन में देखे हों डौकी दाई। कैसे? अब्बड़ दिन में देखे हों। ओहो, कुतु, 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 कुतु। त इंदर। हैं? मैं तोर बर आए हों रे। मोर बर आए हस? हाँ। अतकी दिन ले कहाँ रहे? हैं? अरे आना रही तो पहली आ रहते। सरी उमर ला ढला के तोर बर आए हों कथे। नहीं रखूं जा। वैसने थोड़े कहत हों रे। कैसे? मैं हा तोला ले बर आए हों। ते मोला लेबे? हाँ। ये गाँव के मन का कही? काय कही? ये डोकरी ठाकरे करा घर जा, जा। नहीं जाओ, जा। नहीं बने, नहीं बने। वैसने थोड़े बेटा। हाँ? तोर कका, हाँ, तोर काकी ल मार पीट के निकाल दिस घर ले। मार के निकाल दो। हाँ, उतना दूर झगड़ा गारी होइस, लौड़ी मारिस राहित। हाँ। अउ घर ले निकाल दिस बेटा। बने तो रहिस वो। अरे सकल चेहरा से बने रहिस हे गा। त काहर बिगड़े रहिस? अरे कभूच रांधे कूटे नहीं जाने रे। कैसे रांधे कूटे बर? अरे कभू के भात ह चिबरी रहा है। हाँ। कभू के नून ह बरबर ले। हाँ। कभू के मिर्चा नहीं लगे रहा है। हाँ, हाँ। दार ला घलो गिल्ला करके रांध रही। हाँ, त गिल्ला दार ह थोड़े मिठाथे। ठड़गा ठड़गा रहे ले चाप चाप के खा। दाल ला गीला कर दे, गीला नहीं रही। अरे तो ओकर बतरे से में रांधबे ता। ओकर अउ का बतर, गीला हो गे, मिर्चा लगे, हल्दी लगे, नमक लगे, हो गे दाल। त मैं सियान आदमी रांधे कूटे नहीं सकूं, ओकरे पाय के आए हों तोर जगह। त मैं रांधिहों। तोला रांधे बर कहत हों। त काबर आए हस? अरे तोर कका बिहाव करही, दूसरइया बिहाव करही, लड़की देखे ल जाहूं। दूसर बिहाव करही? हाँ। लड़की देखे बर? लड़की देखे ल जाहूं रे। हाँ, अउ कका कहाँ हे? तोर कका इही दे निकल के गिस बेटा। कहाँ? दाई, मोबाइल में बैलेंस नहीं हे वो, बैलेंस डलवाहूँ, बसना में अगोरहूँ टूरा ल, जल्दी कर भेजबे कहिके इही दे निकल के गिस। वो घर ले भाग गे ने? हाँ। अब तो मोला लेना हे। हाँ। वो ठीक हे। का हो गे? अरे मोला बलाना नहीं तो पहली घर में बलाए रहितो। चाय पानी, नाश्ता पानी खा के शुभ लगन लगा के एक साथ कका भतीजा जाए रहितेन। ओर घर ले निकल के भाग गे ने, एक ठन भतीजा हे, वो नहीं पूछबो तो नाराज होही, तेकर लबदा मारे कस मार देबे। ओहने में जहाँ। त तैं नहीं जास? मैं नहीं जाऊँ। ते काबर नहीं जास रे? काबर जा रे? कोन ला रे कहत हस रे? तोला रे थोड़े कहे रे। मैं कतका विश्वास अरे विश्वास पहली कर रहते, पहली करे नहीं हस। त ते नहीं जास? मैं नहीं जाऊँ। ए, ते मोर घर ले निकल भाई, कलंक निकल। काबर रोवत हस रे? ओ। आज अगर सियान के सियान ह जियत रहतिस त मोला ये दिन देखना नहीं, हैं? ये दिन देखना नहीं पड़तिस गा, मोर बेटा के आगू पीछू कोनो नहीं रे, ऐसे कहिके तोर कका के सियान मन के जाही कहिके आ रे। का बन के जाही कहिके? तोर कका के सियान बन के जाही कहिके। अरे। कका के सियान बने बर हे? हाँ। हाँ, ले उठ जा, उठ। आय? उठ। कका के सियान बन बर तो तैयार हंव वो। जाबे? हाँ? जाबे बेटा? हाँ? ते तो मोर बछरू अस रे। बछरू? हाँ। ये लेवई बछरू। हाँ? डोकरी दाई, अभी छोटे हों तो बछरू कथस नहीं। बने रोट हो जाहूं त कर। चुप। जाबे ना? हाँ, आ जाहूं। हेलो, ओ? बमड़ाडीह के रहने वाले सुनील गौटिया की तरफ से हाँ, हाँ। 50 रुपए का पुरस्कार दिए हैं। दिए हैं। मेरे तरफ से और तुम्हारे तरफ से और इन पार्टी वालों की तरफ से बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। देता, देती हूँ। ले, कोंदी बन गे रहे त कैसे करबे? चल बेटा। हैं? जाबे ना? हाँ, चल। चल, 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 चल। चल, चल, चल। चल। डोकरी दाई। हाँ। रतो। अजी मोला खुश लागिस रे। लागिस हे? हाँ, जाहूं केहे त। त एक बात पूछत हूँ। आई? मैं कका के सियान बने हों, त ते मोला काय कबे? तोला बेटा नहीं केहूं बेटा? ए, मोर कका के सियान ले बेटा कबे? नहीं रे, तोर कका के सियान ह तो मोर घर वाला हे। हाँ, तो मैं कका के सियान बने हों। का कबे? कैसे फंसाथे आदमी ह गा? हाँ, फंसाए वाली बात नहीं है, डोकरी। डोकरा! ओए! ले बन गे। हाँ, चल, डोकरी दाई, चल। चल। क्षण भर छोड़े नहीं तोरे सुरता। कैसे? सपना म छनन सुनावे पैरी। अरे। ये पैरी रे, पैरी रे, पैरी, बैरी। का जादू डाले रानी, का जादू डाले। का जादू डाले दीवानी, का जादू डाले। आय? ये गाना लगा के नाचत हस ना? हाँ। तोर बाबूजी ला सुरता लागिस बेटा। बाबूजी ला? हाँ। कैसे? मोर दू ठन बेटा। हाँ। मोर दू ठन बेटा में ते मोर एक ठन हाड़ी के सिथरी। का के सिथरी? एक ठन हाड़ी के सिथरी अस बेटा। एक ठन हाड़ी के सिथरी? हाँ। डोकरी दाई। हाँ? तोर पाँव परों त परई ले नहीं उघारबे। का बा? ए, एक ठन हाड़ी के सिथरी कुकरी बिन के खाथे। चुप! बिन के खाथे करे। अब देख, हाँ? कोन गाँव जाना हे? कोन गाँव? ए दे भालूकोना, ए दे पदमपुरी। कते कोनहा? भालूकोना रे। ओ कोनहा तो नो हे। कथी? ओ कथे तो। कैसे कथे? नी कथे वो। कैसे कथे रे? दे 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 परसाद दाई दोना में, ते बिराजे हवस ओ भालूकोना। हाँ, वो भालूकोना हे। हुए? हाँ, लेकिन तोला भालूकोना नहीं जाना हे, पदमपुरी जाना हे। पदमपुरी? हाँ। हाँ। काबर? हाँ। भालूकोना के लड़की हे, 2-3 साल होगे, मर गे हे। हाँ, हाँ। आई? हाँ। अउ देख, हाँ। तोर कका ला हाँ। 5000 पैसा दे हंव। 5000? हाँ। तो मोला को 2000 देना। ते तो जाबे त नहीं दिहा रे। त आके घर में का करही वो? अरे फुल नाश्ता पानी करवाही तोला वहाँ। वाह, वो फुल नाश्ता हटा भाई, मोला पैसा दे। चल ठीक हे, ते आबे त तोला 200 दिहा। त घर में का करही 200 ला? अरे 200 दिहा ना। हाँ। 200 दिहा त 150 के पैंट अउ शर्ट ले लेबे। हाँ? आई? हाँ। अब मोर बर 49 रुपया के चप्पल लान देबे बेटा, गोटी मन गड़त हे सियान आदमी। के रुपया के? 49 रुपया के। कतक ला कथे? कतक ला 49 कथे? ये भाई, 49 ला नहीं जानस रे। मैं आज तक नहीं पढ़े हंव 49। ओ, तेरे ले लगा आगा तर। 47, 47, 48, 48, 49, या? 50। कते स्कूल में पढ़े हस? हमर गाँव के स्कूल में पढ़े हंव। तो तुम्हर गाँव के माटी के, ईंटा के? माटी के। माटी के? हाँ। ओकरे बर नहीं जानत हस। कैसे? ईंटा के पढ़े ले जानते। कैसे? 49 नहीं के, वो 47, 48, 49, 49 ले 50। टार दे, हमन 49 कहत रहन, कोई भी आदमी ते पूछ ले। वो माटी के ओकरे बरे। अब देख, हैं? तै मोर होशियार बेटा आस। चरखा में पेरी हो का? तो होशियार कहत हंव। हाँ? अरे जात हस उहाँ। बने रेंगा बुला के देख लेबे। हाँ, रेंगा बुला के देखबो, झनकत रही के ले नहीं आना। कैसे आदमी रे? तो कहते, "बैला भैंसा रेंगा के देखबे।" ओ बैला भैंसा बिसोन जाते ले रेंगा के देखबे कथे। लड़की देखन जाते तले रेंगा बुला के देखबे। त कतको कानी खोरी ऐसे रही ता। हाँ, वो कानी खोरी ओकर घर में जाबो, चाह दी, पानी दी, त तो देखबो च ने। हाँ, ले जा। अब ओला अलग से रेंग कबे। जा। हाँ, जा, टाटा। टाटा। ये तो अइसे टाटा करत हे, तो को वहाँ सुसवा लागही त ये गलफट मर जाही। कइसे टाटा करथे? ए दे टाटा, जावत हँव। ऊ में मया हे। त कामा मया हे? जेकर बर मया नइ हे तेला टाटा। मया त झपट के मार नहीं सकत। तो देख, हैं? का के दिन आबे? आज का दिन हे? आज गुरुवार। गुरुवार? हाँ। शुक्रवार के आबो। शुक्रवार के आबे। अउ लड़की मिलते ही नाल मास्टर ला फोन करबे या तो पेड मास्टर ला, नितन टीनिंग नीनिंग ला, हैं? कोई ला भी फोन करबे, अउ जल्दी कन। हाँ। हैं? हाँ। अउ देख बेटा, तैं मोर राजा बेटा अस, हाँ। मोर गौंटिया अस। हाँ। तैं तो मोर हाथी अस। हाँ। हाथी। आता, आता, आता। तोर हाथी हों? हाँ। अच्छा। देख तो मोर सूंड़ हे गा। चुप रह। त बिसोड़ के ला हाथी कबे। ले बेटा, जल्दी आबे। जा, जा। सुत उठ के जाथँव तोरे पारा, देखे बर तोरे सुरतिया, ए ओ रानी, देखे बर तोरे सुरतिया। दिन भर बइठे सुनत रहिथों, आवत होही चिट्ठी पतिया। ए ओ रानी, आवत होही चिट्ठी पतिया। तोर मोर माया के दुनिया, तोर मोर माया के दुनिया, काबर होगे बैरी बैरी। ये बैरी रे बैरी रे बैरी बैरी। का जादू डारे दीवानी, का जादू डारे, का जादू डारे दीवानी, का जादू डारे। ले, हाँ। अब 2 घंटा होगे मोला यहाँ बइठे, बइठे, बइठे। अब वो टूरा के अता पता नइ हे। सारी बस निकल गे, बस एक ठो बस बचे हवे। अब ओला मैं कहाँ देखों, कहाँ खोजों, न जाने टूरा कहाँ, काकर संग भिड़े होही बात करे मा, या कोई दुकान में बइठे होही। अब यहाँ तो रहिहूँ कइसे, कहाँ खोजों मैं ओला? अउ डौकी दई पइसा नइ दिस। अब 5000 रुपया धरिस हे कथे, नइ भेटिहूँ तहाँ तो भूख प्यास में नइ मरन हे। ओला अब चिल्लात हूँ। कम से कम मोर आवाज ला सुनही तो निकलही काकरो दुकान में। ए कका! ए इंदल! कका रे! इंदल! ए कका! ए इंदल! ए कका! हाँ बेटा, तोला खोज खोज के नइ मरत हों रे। या, खोज खोज के मरत हों कथे। कहाँ रे? अरे, मोला 2 घंटा होगे यहाँ, मैं तो रद्दा देखत हों यार। अरे, आधा घंटा मोला होगे यहाँ। आधा घंटा? हाँ? तो कहाँ रहे? इहिच करा तो रहे हों गा। अरे, मैं तोला खोजत हों यार। ओहो, ले पाँव परत हों। पाँव परन दे ना रे। पाँव परन नइ दस। वइसने पाँव परथे यार। कइसे पाँव परथे? हे भगवान। हाँ? अरे, कोनो छोटे व्यक्ति हर, हाँ? बड़े व्यक्ति के पाँव परथे, कइसे परथे? हाँ? अइसने हाथ ला ओकर पाँव मा लेथे, हाँ। अउ अइसने माथा मा चढ़ाथे। तो अतकी नइ चले, अतके ऊपर चढ़ा सकिहूँ? या, कइसे? साला रेंगत रेंगत से गोड़ हाथ पीरा करत हे, भूख के मारे पेट पोट पोट करत हे। कका बाबर के चढ़ात नइ सके, तहाँ बीच में छोड़ दे। या, तो कब चढ़ाबे? अउ नाश्ता पानी करवाबे, ताकत आही, तहाँ पाछू चढ़ा दिहूँ। या। राखे हूँ। अइसे राखे हस? बेटा, हैं? कइसे आए गा? रेंगत रेंगत। या। वाह, साइकिल देखे गा पंचर ही, तहाँ रेंगथों रे केहें, रेंगत रेंगत आत हों। वइसने नइ केहेंव बेटा। हाँ। मोर दाई ला। हाँ। मैं हा। हाँ। तोर जगह भेजे रहेंव। हाँ, तोर दाई ला मोर करा भेजे रहे। हाँ। मैं नइ राखों केहें। हाँ। नइ राखों केहें। भेजे तो रहे गा। अरे, मैं खुद भेजे रहेंव। हाँ गा, ते खुद भेजे ले का, मोर मन आय ले तो। मोर दाई तोर जगह गे रहिस? गे रहिस। गे रहिस ना? हाँ। कछु कहिस हे? हाँ, कहिस हे। का कहिस हे बेटा? तोर सियान बन के आए हों। तोर सियान बन के तो आए हों गा। मोर सियान बन के आए हस ते? हाँ। ए। हैं? तोर हमर का का नाता रिश्ता? ते नइ जानत हस? मैं जानत हँव। काबर पूछत हस? यो। ते जानते हुए भी। हाँ। अच्छा, सियान कहे? हाँ। मैं जान डरेंव। कइसे? काबर? अकेला जाना मूर्खता हे लड़की देखान। हाँ। तो वो समझे होही कि ओकर बातचीत करे के सियान। ए, बातचीत के सियान नइ कहिके भाई। हाँ। तोर कका के सियान बन के जाय कहिथे, मैं आए हों। अच्छा। हाँ, ते का कहना चाहत हस, कह। सियान कबे तो जाहाँ, नइ कबे तो नइ जाँव। मतलब सियान नइ कहूँ ते नइ जास? मैं नइ जाँव। मैं तोला बचपन ले मैं तोला जानत हों यार। काला जानत हस? ते धोखेदार हस। कइसे धोखादार? कइसे धोखेदार हस? हाँ। अरे, यहाँ मोला 2 घंटा होगे। हाँ। सारी बस निकल गे। हाँ। एक ठो बस बचे हवय। बचे हे? हैं? हाँ। अउ ते मोला धोखा देत हस। अगर मैं तोला सियान नइ कहूँ, ते नइ जास। नइ जाँव। त ते मोला धोखा देत हस। हाँ, तो सियान बन के आँव, तो सियान नइ कबे तो जाबे। अच्छा। हाँ? त ते मोला धोखा नइ देत हस गा? कोन धोखा देथे? हाँ। मैं धोखा देत हंव कि ते मोला धोखा देत हस? तैं मोला धोखा देत हस। अच्छा रहा, मैं लेट में आएंव, लेकिन आएंव कि नहीं? हाँ, आ गे। धोखा देंव? नहीं। हाँ, अब मैं सियान बन के आए हंव, अब ते मोला करा सियान नहीं कहत हस, मैं धोखा नहीं खात हंव। अच्छा। मोला धोखा देत हस कथे। मतलब मैं तोला सियान कहूँ तभे तब जाबे? हाँ। नहीं कहूँ। मैं नहीं जाऊँ, जा। जा। जा ना ते लड़की देखे बर, जा, जा, जा। जा। नहीं जाऊँ मैं। अच्छा। मैं सियान के लालच में आए हंव। अउ सियान नहीं कबे त कोन जाही, जा। अरे नहीं कहूँ यार, ते जा। मैं नहीं जाऊँ ना यार, ते जा। अउ सही बात हे, अकेला जाना भी अच्छा नहीं। अरे दुनिया के मनखे कही, एकर आगे पीछे कोनो नहीं, कैसे लड़का हे रे कही। अब ए टूरा ला जब तक सियान नहीं कहूँ, नहीं जाए, अड़हा लड़का हरे। ए इंदल! जात हस रे? हाँ। अउ कैसे खड़े हस? चिल्लाए तो खड़े हो गए। त सियान कहूँ त जाबे? हाँ। ले आ। ले का? कहूँ आ? ले का ना जी। अरे कौन का जात हन कि? हम सगा जात हन। सगा जात हन ना? हाँ। वो जगह नहीं कहूँ गा। कौन जगह? वो जेन जगह जात हन ती जगह में। ये जगह नहीं बनत हे त वो जगह बनही। इच करा को। अभिचेच। मर गेंव रे। अले चल, अपन के भतीजा हे। अब भतीजा ला सियान कहे मा कोई दिक्कत नहीं हे। कहि दो, ले जिंदगी बन जाही, हे कि नहीं? अगासी। अगासी में अगासी हो। आन में तोर आन में। कैसे कहों यार? मुंह फोर के करे। आगा सियान। हाँ, चल जाबो बेटा। ए? तो बेटा कथे? हाँ, अब सियान कबे तो बेटा नहीं कही, हाँ? तोला अभी हरू लागिस? तोला गरू लागत हे? उतार दे। चल। अच्छा, सुन। कौन गांव जाना हे? आय? कौन गांव जाना हे? तोला पता हे ना? अता पता? पदमपुरी। पदमपुरी? अच्छा, वहाँ कोई अता पता तोला? अता पता? हाँ। हाँ, पता हे। पता हे ना? अच्छा, रोड के किनारे। ऐसे, वहाँ ते कभू गे रहे? हाँ। गे रहे? ए, दू घा गे हूँ मैं। दू बेर? हाँ। काय काम में यार? छेरी कोचनी में। हाँ? छेरी कोचनी घलो करथस? धंधा भी करे हों रे, हाँ। ऐसे? देख डारे हों मैं। देख डारे हस? हाँ, चल। अउ लड़की घला देखे हस? अउ घर ला थोड़े देखे हों जी। तो कैसे रेंगात हस जी? बगल में रेंगात हों। अता पता तो पहली पूछ डारे ना, फिर देखे हस कहा। चल, अच्छा। जब ये तकदीर रूठ जाती है, डोर चाहत टूट जाती है। मुद्दत गुजरी जिसको मिलने में, एक पल में वो छूट जाती है। या खुदा तुझसे अर्जी लगा, या खुदा तुझसे अर्जी लगा, ओ मुझे मैं उसे भूल जाऊं, ओ मुझे मैं उसे भूल जाऊं, ना करूं याद ना याद आऊं, ना करूं याद ना याद आऊं, ओ मुझे मैं उसे भूल जाऊं, ओ मुझे मैं उसे भूल जाऊं। मेरी किस्मत में तू है जफा, क्यों कहूँ मैं उसे बेवफा। मेरी किस्मत में थी वो जफा, क्यों कहूँ मैं उसे बेवफा। अरे बेवफा, अरे बेवफा, तेरी बेवफाई का कोई गम नहीं। अरे बेवफा, तेरी बेवफाई का कोई गम नहीं। गम तो इस बात की है, तेरी मोहब्बत से कोई दम नहीं। गाँव हरे? इच गाँव हरे। इच गाँव हरे, पर मोला यकीन नहीं होत हे यार। अरे मैं दू बार आ गया हूँ यार, गाँव हरे। हाँ? अरे कोई करा कोई साइन बोर्ड नहीं लिखा है, गाँव के नाम नहीं लिखा है। साइन बोर्ड से तोला का मतलब? वाह, कम से कम देखन तो दे कोई। ए दे, अरे, दे। हाँ यार। ए दे टंगा है, देख। काय लिखा है गा? हैं? काय लिखा है, पढ़ तो। प, हाँ। द, म। प में उ के मात्रा पे। प में उ के मात्रा पे, र में उ के मात्रा री। री। थाना बसना, जिला महासमुंद। ये वइसने लिखा है। नहीं लिखा है के? कैसे फरक पड़त है? कैसे फरक नहीं पड़ही? काबर पड़ही? सियान के है ने। अच्छा, तो हर बात में मतलब सियान कहूँ? सियान ला सियान नहीं कहबे तो फरक नहीं पड़ही। बने सियान। सियान। ओए। ए, देख तो कहाँ नेपाल झोंक के भाग जात। ओला छोड़बे। छोड़बे। बने पढ़ गा सियान। हाँ, पढ़त हूँ बेटा। ए, हैं? अब बेटा कथे। अब सियान कबे तो बेटा नहीं कही हूँ। प, द, म, पदम। प में उ के मात्रा पू, र में ए के मात्रा री, पदमपुरी। फरक पड़िस? अभी नहीं पड़िस। हाँ, सियान कहे ले फरक नहीं पड़े। अच्छा। सियान नहीं कहे ले फरक फरक पड़ते रही। पड़ही। वाह। अता पता रहा। ए रोड, ए रोड के गली में खेत एक ठे हे, बगल में मुहाटी हे। ये हरे, ये हरे। अरे, ये तो खुला है जी। खुला है पेल। ए, ए, ए। चल ना, जान दे। कैसे? ए। ते जान दे ना गा। रुक, ते मोला मार खाबे। खाबे? अउ खाबे का सत्या? रुक। हैं? ते ये घर ला कभू आए हस? नहीं। ये घर के मतलब पहचाने है? नहीं। ते पहचाने हस? नहीं। कैसे घुस देबे? क्या? भला के? अरे, तोला चोर के पीटही हमन। ए, कोन चोर, चोर कही? घर के मन हा। हम चोराए का जात हन? तो चलो तो। चोराने वाला कैसे जाथे, नहीं जाना? कैसे जाथे? घुस। चोराने वाला ऐसे जाथे, देख। सीखे का रे? देखे हो। ते चोर अस का रे? हैं? ते चोर अस? अउ ते साव अस? साव अस का? चोरा मन का जात हस, तेकर पाय के हो। तेकर बात कहते। ए, वो उसने देखे हो ला। अच्छा, देखे हाँ, हो। तो हमन चोरा, दंगा, दंगा। चल, एती आ। हैं? जा, ऐसे कर, दू हाथ। दू हाथ। बाहर में रहिबे। हाँ, ठीक है। खड़े रह, 15 दिन ले खड़े रह। जब निकलही तब देखी, 25 साल में निकलबे कह दूं। अब ऐसे नहीं, दू हाथ छोड़ा के, हाँ। मुहाटी में, हाँ। जा खड़े होबे अउ चिल्लाबे। चिल्ला, हाँ? हाँ। तहाँ निकलही? निकलही। ओकर ते बात करबे। हाँ। चिर्र। या। चिर्र। ए। चिर्र। ए चिर्रा। काय मुसवा? काय मुसवा कथे? अगर चिल्ला कथे, कैसे चिल्लाऊं? हैं? कैसे चिल्लाऊं? ये तो मोर सियान बन के हस यार। हाँ, तो सियान के है ने। अच्छा। अरे नरिया रे, नरिया। ओ, नरिया है बरे। हाँ। तोला पहिली नहीं कहते नरिया हाँ। कहिके? फोकट में सियान बने हस। फोकट में पियान के है। या। ए, तोर कते थान में चरत हे? चरत हे? हाँ। का? ओ छेरी हर। ते नरिया कहता, किसे नरिया? मैं, मैं, बे करूं? कैसे नरियाथे? हे भगवान, नरिया ला नहीं समझे, ना चिल्ला नहीं समझे। हाँ। बला रे, बला। बलाए बरे? हाँ। वो पहले नहीं कहते बला कहिके? चिल्ला नरिया करत हे। आ। या। आ। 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 ए पागल। आ। देख। हाँ। ए, आ का, कैसे, कैसे बलाए? आ। हाँ, बलाए तो आ कथे नहीं। हाँ। तो बला कहते तेरा जा कही हूँ। आ, आ। बलाथे तेरा आ, आ कथे। हाँ यार, ते चिल्ला नहीं समझे, नरिया नहीं समझे, बला नहीं समझे। हाँ। ए घर के मन, हाँ। नहीं हो का वो। ओला पहली नहीं कहते, चिल्ला, नरिया, बला करत हे। सियान। ओए। हाँ, देखे, अभी किसे? हाँ। सियान कर की वो। हाँ, सियान वो नहीं कबे। फोकट में सियान। ए घर के मन घर में नहीं हो का वो। ए घर के मन। आई कौन है रे? ए, साला हमर बाप हर रे नहीं कहे। तेरे का हुआ बना ए, तो ते मोला रे कहिबे? मोला रे कही? रे कही? हाँ, तोर बुद्धि है। कैसे? कैसे? भड़ंग ले पेले रहे, कोन अस गा के रहे। अच्छा। अउ नी तोर आवाज ला सुन के रे कहत हे रे बाबू। हाँ। अगर अंदर घुस रथे ना, तोला ठठा रथिस। ठठा नहीं रथिस। हाँ। कोन अस बाबू कहे रथिस? काय कहत हे के लागी दो, पानी दो कहे रथे। हैं? अउ नहीं देखत हे तो रे कहत हे। रे कहिस? हाँ? कोनो रे कहत हे। ऐसे कर। हाँ। अच्छा, लड़की आवाज है, लड़का आवाज है? लड़की आवाज है। लड़की आवाज है ना? हाँ। सगा है ना वो, सगा, सगा का। सगा? हाँ। कहाँ निकलही? हाँ, अभी निकलही। सगा है ना वो। ऐसा कथो रे, हम तो खुदे चटनी में खाए हन, तोला कहाँ के साग दो, भाग चटहा। ए चटहा। ए! चटहा कैसे दिया तुम? मैं चटहा हूँ। आज की धुले चले, गाड़ी मोटर चढ़ के आने कर घर साग मांगन आई हन। सगा अन वो कहते का, हमर घर साग नहीं पूरी, हमन चटनी में खाएन, तोला कहाँ के साग ला देबो रे, चटहा कहत हे। चटहा कैसे बोला? अइसना घर में तें रिश्ता करबे? अरे शायद हमर बोली भाषा नइ समझत हे यार। समझत नहीं हे। हैं? अइसने कर। हाँ। मेहमान आए हन वो, मेहमान का। मेहमान? हाँ। मेहमान ला समझही। एला समझही तो एला समझही। पक्का समझही। हाँ। मेहमान आए हन वो। अई कहाँ के बेईमान हो रे? तोर ददा ठेंगिया रेंती बेईमान हन। मोला खिक नहीं लागे। ए। ए बेईमान। कोन ते बेईमान कथे? मैं बेईमान हूँ। त मैं बेईमान हूँ? मैं काकरो बेईमानी करे हूँ? मैं करे हूँ बेईमानी? हाँ? अउ हाँ कथे। त हमन बेईमान हन का? बेईमान कथे हमन ला? इसने घर में तें रिश्ता जोड़बे? बड़ा गड़बड़ यार। गलत घर में भेज दे डौकी दाई। हैं, हैं? हैं? कोन हे, कोन हे? डौकी दाई। ए, हैं? कोन ला डौकी दाई कथे? तोर दाई ला। ए! हैं? ए, तोर दाई मोर डौकी दाई नहीं हो? चुप! मोर दाई हर तोर डौकी दाई हे। ए, का कही हूँ मैं? ए, हैं? ए, हैं? तें मोला का कहिथस? काका। मैं तोला का कहिथंव? भतीजा। अउ तें मोर दाई ला का कहिबे? डौकी दाई। ए! अउ का कहूँ जी? अरे तें नाता ला नहीं जानस का रे? मोला नहीं जाने कथे। हैं? अरे डोकरी दाई कथे, डोकरी दाई। मैं का कहथंव, डौकी दाई तो। देख ना, मेहमान हन वो का तो कहाँ के बेईमान अस कथे। नहीं समझिस। अरे चल लड़की के दुकाल हे। या, कइसे? दूसर कहाँ जाबो। लड़की के दुकाल हे? दुकाल नहीं हे, हाँ। चल। दूसर कहाँ जाबो। ए, सुन, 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 सुन। अउ का सुनों जी? आ ना, देख गा, हैं? तें सियान बन के आए हस। हाँ। ठीक हे? हाँ। अउ सियान के का काम रथे? का काम हे? बिगड़े काम ला बनाना। बनाना। अरे दुख सुख में ओला काम आना, ठीक हे? हाँ। त तें मोर बिगड़े काम बनाना हे। हाँ। एक बार अउ सहि ले बेटा। का सहूँ? ठीक हे? का? अइसने कर, मेहमान ला नहीं समझिस, हाँ। सगा ला नहीं समझिस, हाँ। पहुना ठाकुर आए हन वो के। पहुना ठाकुर। पहुना ला समझही, ना तो ठाकुर ला समझही। अउ कुछु कही त मैं ठा नहीं हों, भागिहों अभी मैं। महूँ जाहूँ तोर संग में। ठीक हे। पहुना ठाकुर आन वो। अई कहाँ के कनवा कुकुर रे? तोर बुड़की छेल ला चाबे रहिथे कनवा कुकुर हे। ए कुकुर! काय रे भोली? हाँ, मैं भोली हूँ। मैं कुकुर हूँ। पहुना ठाकुर आन वो कथे, कहाँ के कनवा कुकुर अस कथे। हैं? मैं तुम्हर बारी में बुड़की छेल ला कूदा कूदा के चाबे रहिस कहात हंव मैं। हैं? अइसने घर में तें रिश्ता करबे जी? सही बात हे यार। हैं? हमर कोई वैल्यू नहीं, कोई मान सम्मान नहीं। कोई मतलब नहीं। जइसने पाथे तइसने कहिथे। चल भागी। जाबो। हाँ। चला। चल, कथे के मत। ए, रुक, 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 रुक। हैं? एकेच बार अउ। तोर हाथ पाँव जोड़थंव। एक का, बार। का बर? अइसने जाबो ना। का बर के एक बार बता तो। का बताओं? हाँ? एक बार मोर शब्द सुन ले, तहाँ जाबो। तोर दाई भेजिस हे। हाँ, अब वो मोला गलत समझही। कइसे गलत समझही? एकर से बिना मुलाकात करे जाबो, बिना बातचीत करे जाबो, हाँ। तो गलत नहीं समझे? हाँ। ओकर से अच्छा लड़की आवाज हे ना? हाँ। ए घर के मन, हाँ। अइसने घर मा खुसरे खुसरे बात करहू कि बाहर निकल के देखहू वो। हाँ, तहाँ भागबो। अभी भागबो। नहीं निकलही ता। हाँ। अइसने घरे के अंदर ले खुसरे खुसरे गोठियाहा कि अंदर ले बाहर निकल के देखिहा वो। अई, कोन अइसे कस लागत हे? हाँ, नहीं आए के भूतार हे। अई, खुद हे गा, दरवाजा खोलत हंव। हाँ, खोलो। अई, अई, कोन ओ गा? अई, कोन ओ? अई, अई, कोन ओ गा? आदमी हन। आदमी तेला जानत हंव, कइसे आए हो? मोटर में। का काम में आए हो? हमर काका के काम हे, काली तीज नहाल में कहा। का काम में आए हो गा? सगा हे, सगा। अई, सगा आए हो? ए दे सगा पानी। पाँव परत हंव सगा। खुशी रहो। अई, सगा, हैं? मोर मुड़ कइसे गारू गारू लागिस सगा? अभी में भंवर माछी घनघनात भागिस हे। त हमर घर त भंवर माछी नहीं हे गा। ओ पेड़ में हवे ना, बाज मार दे, बौरा गे हे। बारी कतिन हे? एती आगे सगा। एन बारी हे? हव। हाँ। या। ए सगा। हाँ सगा। तोर पथरा मन कइसे खसमसात हे? बने रचाय नहीं सगा। ओ, खल, खल, खल। ए दे, लोटा ले गो लोटा। अउ सगा, देखो ना, अउ बड़ धुरिया ले आए हन, हैं? अउ गाड़ी मोटर में आए हन, हमला मौकाच नहीं मिलिस, त चाह चाही ला बनाओ। ले बनात हंव। अउ ले जल्दी करो। हाँ। हैं? जल्दी करो। बेटा, काका। हाँ, अब बेटा का यार? का कहे जी? हाँ। कइसे? एक झन लड़की हे। एक झन लड़की हे। एक झन लड़की। एक झन लड़की। एक झन लड़की हे। एक झन लड़की हे। ऐसे? किसे? किसे रे? किसे? हाँ। ए, सुंदर के मारे, सुंदर के मारे, या खीरा, या खीरा पड़ा। सुंदर के मारे हीरा कस बरत हे कथे। हाँ, खीरा कस फरत हे टेढ़ा। हाँ, खाबे, टेढ़ा मेढ़ा हे खीरा हर। पानी दिसे। पानी दिसे? हाँ, पानी दिसे। अच्छा, पाँव परिस? पाँव परिस हे। मतलब संस्कार हे सब बात हे। ऐसे, हाँ। चाह बनाए हंव, पीबो। पागल आदमी। कइसे? ए, हैं? ते अब का बेशरम अस का रे? नहीं, बेशरम नो हंव। का अस? बगरंडा। ए, हैं? मोर मान सम्मान हवे नहीं? मैं जानत हंव। मैं जानत हंव कथे। हैं? हमन इहाँ का हन? सगा हन। सगा हन। ठीक हे? हाँ। ओकर फर्ज बनथे हमला देखत कि चाय बनाना। हाँ। अउ ते कते मुंह में ते कहे चाय बना कके? हाँ। ओकर मन के हाँ। बनाही ते हर। बनाही? हाँ। तो ओकर मन के बनाही तेला कतका जहन, कतका जहन। अच्छा। कह देबे तो जल्दी बनाही। हाँ। ओला सियान मन कथे मांग रे मुँह खा। अच्छा। खाना पीना में शर्माबे। मतलब ते मोला नीचे गिरा ले चाहत हस? कते में नीचे ले? ते रुख में चढ़े तो गिरबे। पागल। तोला पीना हे नहीं? अब तो जानत हस यार, मैं चाय के बिना रहों नहीं। हाँ, तो मैं जानत हूँ। हाँ, पीना हे नहीं? हाँ, पीना है। हाँ। और सुन ना। हैं? जात तो हस चाय बर। हाँ। मोरो बर अमरबे। अमरिहूँ? हाँ। मैं भीमसन हूँ। लो। आन देबे का, आन देबे अले का? चल लान देबे। सगा? हाँ सगा। आओ तो। बतावा सगा। अउ दू बेर आगे सगा, दू बेर आगे तो तोर घर में देखन तो तोर आगू लोग लइका सियान गंवार तोर माँ बाप कोनो हे कि कइसे? ए दे ना, मोला सरपंच ह रखे हे सगा। सरपंच राखिस हे? हाँ। ए, गलत घर में भेज दिस डौकी दई रे। सरपंच राखे ते में उबड़ा परबे गा। मर गे रे। काका, ए? गड़बड़ तो होगे गा। गड़बड़? हाँ। कइसे गड़बड़ गा? ओला तो सरपंच राखिस हे का जी। सरपंच राखिस हे? सरपंच राखिस हे ता। ए। कोनो ला कोनो राखिस हे ते में उबड़ा परबे। नहीं बेटा। हैं? काकर चीज में ते उबड़ा परके मरबे यार। नहीं बने अब। शायद मोर दई ला कोनो गलत संदेश दिस जी। हाँ, बेकार घर में आ अतकी पैसा खर्चा करके आहन बेकार हे। हाँ, कोई मतलब नहीं होय। ले चल जाबो, चल बेकार होगे। हैं? अरे। तो जाबो? हाँ, का करबे? हाँ, तो एक बात कर ना। अउ का बात करबे? आखिर तो जाबो काका। हाँ। चाह ला बनवा देन, पी लेन। मारा मारी खाबे। पी लेन ना जी। का हे? चाय पियत हे, मर जात हे हम तो चाय पिए बर। वो तो नहीं पीबो। सुन। हैं? हम सगा हन ना? सगा हे। हैं? हाँ। हमर काम बनिस हे? नहीं बने। लड़की देखे ना हन? नहीं बने। लड़की नहीं बनिस ना? हाँ। ठीक है। हाँ। तो हमर जब काम नहीं बनिस इहाँ, हाँ। तो चाय तो चाय बेटा, हाँ। पानी पीना हमर फितरत में नहीं है। मनसे वाला हाँस डारही। चल। पानी तक नहीं छू। हाँ, पानी भी नहीं पीना, खड़े नहीं होना है। हाँ। आ तो, एती आ। पहिली सगा जाबे, हाँ। हैं? बात ल चालबे, बात ह नहीं फंसले, जात हन गा अकेले, रुको जी, चाह बना देथन, पी के जइहो कथे, हैं? कथे नहीं? कथे। अब हमन बनवा देन त छोड़ के जाबे। ए, बनवा दे हे, छोड़ के जाबे। तो का कही जी? ओ कुछु कहे। काकरो खर्चा करके भागबे। बाबा रे, 1 रुपया खर्चा बर सुन। ओ, एक टिकली हे, दूसर बर खर्चा बड़ा मुश्किल है। सुन, हैं? तोला चाय पीना है ना? हाँ। चल, होटल में तोला मैं पेट भर चाय पिलाहूँ, ते जतेक चाय पीबे, ओतेक चाय पिलाहूँ। अरे, पेट भर पिए के सवाल नो यार, आदमी के जुबान होथे। अच्छा। जुबान देथन त कइसे करबे? तोर जुबान जुबान है, हाँ? अउ मोर इज्जत इज्जत नो है। का इज्जत है तोर? अच्छा, हाँ? यहाँ लड़की नहीं मिलिस, हाँ? मैं चाय पीहूँ यार। ते नहीं पिए तो जाना जी। ते पीबेच? हाँ, नहीं पीबो जी। पी, मार। अपन बनवाए हन त छोड़बो। मो काकरो खर्चा करके भागबे। पी रे, मर, मर, मर ते। हाँ, ते जा उहां जीबे जा। अब मैं सुन, हैं? मैं जात हूँ। हाँ। गाँव के मुड़ी में रहूं। ए, मुड़ी में नहीं रबे। काबर? गाँव मर जाही, पूछी अंग रबे। मुड़ी में रहूं का ते? देख ना, खर्चा करे हन तेला बेचारी के लिए नहीं पीबो का? हाँ वो। काय सगा? हाँ तो। देख, गलत तो कर डारेन। का गलत है? तोला चाय बना बर बोल दे रहेन, लेकिन तोर मुख से तेहर एक ठा जबान के हे, ती जबान में हमर दिल ह टूट गे सगा। तोर चाय ला नहीं पियन ने, हमन जात हन, अउ बना डारे होबे नहीं तो कोनो ल बला के पिला देबे। हमन जात हन। ए दाई, तोला का बात केहेंव सगा? ए, केहे हस वो? हम कछु नहीं केहेन दाई। कइसे नहीं केहे हस? नहीं केहेंव सगा। वाह, नहीं केहेंव का? देख, तोर घर हम सगा आए हन, अउ सगा काकर बर आए हन? तोरेच बर। अउ तोर मुख से तिही छल बोल दे, मोला सरपंच राखिस हे। त राखिस हे त उबड़ा परबे। हाँ सगा, उसने थोड़े केहेंव सगा। कइसे केहे? ये दे जब मैं छोटे से रहेंव ना, रहेंव ना, तो मोर माँ बाप मर गिन। कहाँ राखे रहे तो सरगिन? का जगह में नहीं राखते, गलत जगह में करबे तो नहीं सरही। उसने थोड़े कहात हंव सगा। हाँ। ये दे जब मैं छोटे से रहेंव ना, रहे ना, तो मोर माँ बाप गुजर गिन। का में कुचर दे? छी, ये भैरा हे का? लड़के माँ बाप ला कुचरथस? हैं? उसने थोड़े कहात हंव सगा। ये दे जब मैं छोटे से रहेंव ना, रहे ना, तो मोर माँ बाप ये दुनिया छोड़ के चले गिन। चल दिन। अउ नहीं आए। अब नहीं आए सगा। कहि के गिन हे। हाँ, अब नहीं आए। तो ना, ये दे सरपंच ह मोर बर आधार कार्ड बना दिस हे, इंदिरा आवास में घर बना दिस हे, मोर बर पेंशन कार्ड बना दिस हे, हाँ। मोर सुख दुख में साथ देथे। मैं ह ना ओकर आधार में हों सगा। ओकर आधार में हस? हाँ। हमन बना के राखिस हे कहत हन। नहीं बनाए के? नहीं बनाए के सगा। ओ, छरिया के राखिस हे का? ए, बन, ए, काका! ए! का हो गे? बन गया। बन गे? बन गया। हाँ, पी के आ। ए, बात बन गया। बात बन गे? बात बन गया। कइसे बात बन गे? कइसे गिर गे का रे? अरे, वो जगह मोचा गे। ओला कइसे राखिस हे? वाह, ते मोला पूछथस यार, ते बातचीत करत हस, ते जात हस। ओला छोड़, तोला सरपंच कइसे राखिस हे? सरपंच कइसे राखिस हे? हाँ। तो ओला मैं कइसे जानों सरपंच कइसे राखिस हे? मैं सोचेंव बना के राखिस हे। हाँ। अब तैं आके कहे, हाँ। कका, सरपंच राखिस हे। राखिस हे। तो कइसे राखिस हे? देख, बचपन ले ओकर माँ बाप खतम होगे। हाँ। अनाथ होगे। हाँ। तो गांव के सरपंच कहिस, गांव के बेटी बहिनी अनाथ होगे, एकर आगू पाछू कोनो नहीं कहिके, ओकर बर राशन कार्ड, आधार कार्ड, ओकर बर घर बना दे, ओकर दुख सुख में साथ देथे, ओकर आधार में हे का रे? अइसे? हाँ। आधार में हे? हाँ। तैं सियान बन के आए हस। हाँ। अतेक बात के तोला समझदारी होना चाहिए। हाँ? अतके बात के तोला समझ होना चाहिए तोला। मैं तो नहीं समझेंव। हाँ। तो तैं तो मोर ले बुजुर्ग सियान हस, तोला समझना चाहिए। अच्छा। हाँ? समझना चाहिए। हाँ? तैं ह जात हस, तैं सारी बात ला तय करत हस, अउ तैं मोला के पूछथस यार? वाह, तोला का कहे, सरपंच राखिस हे कहे तो? हाँ। तैं समझे सरपंच राखिस हे? सरपंच राखिस हे। वो कहिस मोला सरपंच राखिस हे, मैं समझेंव सरपंच राखिस हे। मैं ओला पूछेंव? तैं मोला पूछे? नहीं पूछे के। बराबर हे कहे। रुक, रुक। काकरो गलत हे? नहीं हे। आप भी बुआ। ए, ए। हैं? चाय पीना हे ना? हाँ। हाँ, ले चल, ठीक हे, अइसने कर। कइसे? जब तक मोर बात के नहीं बनत ले, मैं इही जगह रहूँ, तैं बात ला फिक्स करके आ, ओकर बाद मैं अंदर जाहूँ। इमे रुकबे? हाँ, इही जगह में रहूँ। मैं लान देत हूँ। हाँ। सगा? हाँ सगा। बन गे? बन गे सगा। दव पीबो। हाँ। गरम हे कि तिपत हे? एकदम गरम हे सगा। एकदम गरम हे तो तिपत ला नहीं सकाय। अभीच्चे गैस ले उतारे हँव। नहीं, वो गरमे गरम पी दे चाहा ला। अउ तिपत ला सकबे? गरम तो हे। गरम हे सगा। एकदम गरम हे कहते, साला मुंह में लेत के चट करे। आदमी ले मारही हे। क्यों करेगा, गाड़ी का गियर खराब हो गया है। 9 बजे गाड़ी पहुंच जाएगी। काबर नहीं पहुंचही? खलासी। हाँ, खलासी हूँ बेटा। दो बोरी आलू उतार देना। बिल्कुल, छह बोरी डालिहूँ, घर चल। साथे साथ एक आध बोरी गोंदली उतार देना हे। हाँ, हाँ। अरे चिंता न करो, 10 बजे पहुंच जाएंगे। तैं चिंता झन कर, मोर दई करा चलते हैं। टायर चेक करो तो, हवा कम होगा तो डाल देना। तोर हवा चेक मोर दाई करही, चल तो तैं। तेरे को ड्राइवर बनाऊंगा रे। ठठाही तोला धर के। सगा? हाँ सगा। आओ बे। थोड़ा से बचे सगा। थोड़ा हे? दो। थोड़ा दो। काका। हाँ। धर, पी। चाय बन गे? तैं पिये हस बेटा? हैं? तैं पिये हस? मोर चिंता नहीं कर तैं, पी। वाह, चिंता नहीं करहूँ यार। हाँ। भाई, तैं मोर भतीजा अस। भतीजा हूँ तो का होइस जी? यो, मोला दाई का कहिस जानथस? का कहिस? बेटा, हाँ। देख, एक झन एकलौता तोर भतीजा हे। हाँ। तोर संग म जात हे। हाँ। तैं खाबे चाहे मत खाबे, लेकिन तोर भतीजा ला पहले खवाबे पियाबे, ओकर बाद तैं खाबे। मैं मोर दाई कहा मानथों। मोर चिंता कर। बिल्कुल कर, मोर लइका। अरे, तैं बाहर में खड़े हस, मैं अंदर जात हूँ, आत हूँ, मैं पी लिहूँ, तैं पी ना। अरे, जइसने ले मैं तोर सियान हूँ यार, हाँ? अउ लइका खड़े रही, हाँ। खाली पेट में रही, अउ मैं पीहूँ, अरे कइसे जाही यार? अरे, तो पी ना जी। तैं पहले पी, ओकर बाद मैं पीहूँ। एक बात कहूँ? हाँ। हालांकि तोर बेटा हूँ मैं, हाँ। लेकिन अभी तैं मोर बेटा बने। हाँ, सियान बन के तैं आए हस मोर। तैं मोर बेटा बने हस। हाँ। मैं तोर बाप बने। बाप बन के आए हस। अब बेटा हर खड़े रही, बाप हर पी, पी। अरे तैं पी बेटा, तैं। हाँ, शाबाश बेटा। अब लेके आ। हाँ, अब लेके आबे जा। गरम गरम लेके आबे। सगा। हाँ सगा। अउ हवे? अउ तो नहीं सगा, खतम होगे। नहीं हे? हाँ। हर रहन दो। ले, 5 मिनट लगही। का हे? चाय हा। एक कप चाहा ला बनात बनही। एक कप पानी हर गरम करत करत अटा जाही। चीनी डाले के मौका नहीं पाबे, बंद कर। काका। दे। हाँ। या, फोकला गिलास रे। रहे ला तो दी, हाँ। रहे ला तो, ले तो। एकेच कप बनाए रही। ए, दू कप बनाए रही। मतलब तैं पहली एक कप पी के आ गे रहे। मैं पी डारे रहें। ले, उही ला मोला कहिथे नहीं कि कका मैं पी डारे हूँ, एला तोर बर लेके आए हूँ। तोला तो पी पी के हे, नहीं पिए तो मैं का करिहूँ जी? चाह बिना मैं? मैं चाह बिना जियों नहीं, तैं जानत हस। हाँ, ले एक दिन नहीं पिए ले नहीं मर जास। हाँ, नहीं मर जास। अच्छा, कइसे कहे? नहीं मर जास। एक दिन नहीं पीबे तो मर नहीं मरों गा बाबा गा। हाँ, का करबे? चुपे रह। चुपे रह, चुपे रह। हक ला मार दिस ने। सगा। हाँ सगा। अब जोन विषय बर आए हन ते विषय ला बताबो तो ते जानिहो। गहरा गोठ ला खड़े खड़े नहीं गोठियाओ, बैठ के गोठिया, बैठो, बैठो। होली राग राखे हो? का भाई? नहीं, होली राग ला का करबे सगा? बैठ ना तो वो बताहाँ। त नहीं, होली राग ला का करबे? ले बैठ बताहाँ, बैठ। मार होली राग मंगात हवा। बैठ, ले। मोर आघू में ते बैठे हस, तोर आघू में मैं बैठे हूँ, तो मोला कइसे लागत हे? कइसे लागत हे? मोला फूके बर बलइस हे कस लागत हे। ओकरे बर होली राग मांगत रहे। त बात ला चालो। चालो। त इसने बैठे रहिबे, गोड़ हाथ ला लमाबे। दे देखे। नहीं, मैं गोड़ हाथ ला काबर लमाहां? त ते नहीं समझे? नहीं समझे। एती आ। देख, अभी तोर घर में तोर माँ बाप रहतिस, तोर घर में बुजुर्ग सियान रहतिस, तेला का कतेन, का कतेन, ए देख सियान, तोर घर में हमन अतकीच बर आए हन, तोर घर में एक ठे फूल के सुगंध ला पाएन, वो फूल ला मांगत हन, देबे का कतेन। अउ फूल काला कथे? लड़की ला। अउ लड़कीच करा बात करना हे, तोला सियान मन कथे, हाँ वो नोनी, ते इसने बैठे रहबे कि कोनो गोड़ हाथ ला लमाबे, बर बिहाव के जाबे, ए दाई किसे लमाहां कथे। त बने सही सगा ही ना, त चल दिहे सगा। त बने सही तो हमन हन। काकर बर हे सगा? मोर बेटा बर हे। त बेटा किसने दिखथे? बब्बा रे, ओखर आगू म घलो बेटा कहा। मैं किसे दिखत हूँ? तुमन तो बढ़िया दिखत हो। हाँ, तो मोर बेटा भी बढ़िया रही। तभो ले एक बार देख ले सगा तोहर बेटा ला। हैं? तोहर बेटा ला देखा। मोला तो देखत हस, काला देखबे? तभो ले एक बार देख लिहा सगा तोहर बेटा ला। नहीं, वो टूरा हर आहे, लचकुरा हे, गली में खड़े हे, अब्बड़ लचकुरा हे, आवत नहीं हे, ओकरे बर कहत हूँ, नहीं देखे ले भी चलही, मोला तो देखत त जाओ ना, बुला के आना। अउ नहीं देखे ले नहीं बने। नहीं बने सगा। मरन कर दिस। वो बेटा दुझाय पसंद करही कि नहीं करही। अब नहीं देखे ले नहीं बने कहाथे। अब मैं कहत हूँ नहीं देखतिस तो बनतिस रे कहात रहे। बेटा, काका। हाँ, फिर बेटा, बेटा लगाइस हे। काका कहे। बेटा कोन कहिस? देख, हाँ। बात ला फरी करे। हाँ। फरी करे तहाँ काकर बर हे कही। तो कैसे कहे रहे? हैं? काकर बर हे कही ते का कहे? मोर काका बर हे कहे। अच्छा। हाँ? हाँ। मोर काका बर हे कहे तहाँ मोर चेहरा ला देखिस। एकर उमर ह तो अतकी दिखत हे, ओकर काका के उमर कतक होही रे? सोच में पड़ गे। सोच में पड़ गे, सही बात हे। कहते सोचत था, तिसने नो हे कि जनम बर मैं बड़े हों, हाँ। नाता बर ओहर बड़े। अच्छा। ओकर ले कतका के बड़े हों, लेकिन कका कथों। हाँ, हाँ। तो तुम्हर कका ला बुलाओ, मोला देखी, अउ महूँ देखिहूँ कइसे, चल। कइसे देखी ही मोला? हाँ। देखे बर बुलावत हे घर। मोला देखी? हाँ। तो हमर घर जाही त नहीं देखी का? हैं? हमर घर लेके जाहू त नहीं देखी मोला, जी भर के देखी। घर में जाही त देखी। हाँ, हर दिन देखी। ये रे पागल हे कि बइहा हे गा? अभी देखे बर बलाथे तो घर में जाके देखी कथे। बिना देखे जाही, ओहिना जाते तो काबर बलाती? चल। ए, रुक, रुक, मोला एकरे बर डर लागत हे। कैसे? जाए बर। हाँ। अब ते का कहे? हाँ। तोला पूछे त। हाँ। बेटा कतेक सुंदर हे। हाँ। त ते कहे बहुत सुंदर हे। हाँ। तो मोला पसंद करही कि नहीं? मोला दम नहीं लागत। या, दम नहीं लागत हे? हाँ। त चल। कैसे? अब जब वो पसंद नहीं करे तो का मतलब रहना हे? मैं कहत हूँ मोला दम नहीं लागत हे। हाँ। वो देखे वो बलात हे, हो सकत ओकर में दम होही। अच्छा। चल। या। चल ना जी। या, नहीं जाओ जी। त काबर आए ने घर ला? अरे शरम लागथे मोला यार। ओला देखे बर? हो। ओला देखे बर तोला शरम लागत हे। ओला इहाँ ले घर ले जाबो तो शरम के मारे घर ले नहीं निकलत न ते। शरम लागत हे, चल। बाबा, अतकी त्या। अइसने कायदा नहीं करता रे। देख, तोला देखे बर, मोला सियान मानत हस ना? हाँ, बिल्कुल माने हो। हाँ, देख, तोला देखे बर बलात हे। हाँ। ते एती डहार ले जाबे, हाँ। अंगना में खड़े होबे। अच्छा। अंगना में खड़े होबे, तहाँ लोटा पानी धर के आही। हाँ। लोटा पानी धर के आही, तहाँ तोर नजर, ओकर नजर में की खिस कर देबे। ऐसे? खिस करे खिस करना है? जानता? हाँ, वो तो बचपन ले जानता हूँ का। खिस करे बा? हाँ जी। अच्छा, ले तो खिस कर। चल, मैं तोर खिस ला देखियो पहली। चल, मैं लड़की हूँ, जात हूँ पानी लेके, खिस करबे। आ। जाना। स्टाइल में खड़े होना है ना? हाँ, ले। देखे ले? हाँ, देखता रहो। खिस कर। खिस करो। खिस कर। खिस। हाँ। तोला तो बेंदरा हे कही रे। या, तो कैसे खिस करथे? उन्हें खिस करथे। तो कैसे करथे? ते पानी लेके आ। चल। आ, मैं लड़का हूँ, आ, पानी लेके आ। बाबा रे, तोर का मैं सो जा। हाँ। तिरछा हाथ। अब जाओ। हाँ, जा। तैयार हस ना ते? देखे ले? हाँ, देखता रे। देखता रे? हाँ, देखता रे। महूँ देखता रे। हाँ। इहर खीस रे। ए, खीस। इहर खीस नो हे का मोर बाप? काय बेटा? हैं? अरे, इला मुस्कुराना कथे, मुस्कुरा। ए, खीस। ओला सियान मन कथे, हाँसिस ते फंसिस। अच्छा। ते खीस करे, त ओकर चेहरा दिख जाही। हाँ। हैं? एक खड़े रह। इस जगह। हाँ। खीस करबे। सगा। हाँ, सगा। अउ बला दे हो टूरा ला। अउ अंगना में खड़े हे, जाओ देखो, जाओ। हाँ। अच्छा, ए, खीस करबे, खीस। खीस करबे। खीस कर रे, खीस कर रे। खीस कर रे। देखो। कहाँ देखो सगा, तो अंते मुँह कर दिस। अंते मुँह कर दिस? ता? ए! का हो गे? का कह रहे हैं? खीस। यार खीस करही? हैं? वो देखो कहीं क्या आते खीस कर रहे कहता था। हगा बाबा मैं देख। हगा बाबा। हाँ? अरे वो आत रहिस। हाँ। देखे दुरिया से, मोला शरम लाग गे ओकर पाय के। हाँ। नहीं देखिस, एकरा खड़े रह। एकरा खड़े लोटा, आऊ। अतके कायदा झन कर जी। देखिस नहीं हे? एकरा खड़े रह, लोटा ले बर आही। भेजत भागबे मत। हाँ, जतकी तो लड़की देखे अभी खिस करबे। सगा? हाँ, सगा। बला दे हो जा। हाँ। अउ कोनो नहीं जा, मत देखहूँ है। खिस कर रे, खिस कर रे। खिस कर रे, दांत ला नहीं देखा रे। खिस करके दाई, खिस कर। सगा? हाँ, सगा। देखो। देखे हो सगा? हाँ? लड़का तो बढ़िया हे। बढ़िया हे ना? अउ सुंदर ऊपर भी मस्त हे। हाँ, सुंदर मस्त हे। लेकिन एक ठो बात हे सगा। का बात हे? ओकर उम्मर कतक हे सगा? ओकर उम्मर? हाँ। अब उम्मर ला पउर देखे रहे हो। एसो कतक हे, मैं का जानों? देखे ले पता चलही। काका, आ तो। का होगे? इधर। काय? देखा? काय? हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। ठीक हे, उम्मर ठीक हे रे। सगा, उम्मर ठीक हे, सो जमात हे। उसने थोड़े खात हो सगा। हैं? ये तो जब तोहर बेटा देखे हो ना, हाँ? तो कोनो अंगुली अउ शादी करके आनिस हे उसने दिखाइस सगा। शादी करके लानिस हे का दिखत हे? हाँ। शादी करके नहीं लाने के। उम्मर काबर जादा हे बताओं? मोर एके ठन बेटा हे। ए, बेटा, बेटा का कहूँ करो? एक ठन बेटा हे, पढ़ लिख के तैयार होइस, चल बेटा तोर शादी कर दूँ कहे, तो नहीं बाबूजी, अतका पढ़े हों, जब तक नौकरी नहीं पाऊँ तब तक शादी करों नहीं कहे। तोर मन हे कहे, एसो नौकरी पाही, पउर नौकरी पाही, परियार नौकरी, नरियार कभूच नौकरी नहीं मिलिस। अब कइसे करबे कहे, अब का करिहों, शादी होहूँ कहे, ओकरे बर उम्मर जादा हो गे। देखे काका। का होगे? जान डारिस। काला जान डारिस? हैं? काला जान डारिस? तोला। मोला? लड़का तो बढ़िया हे कहे, सुघर ऊपर में हे कहाथे। तो मोर काला जान डारिस? हैं? मोर काला जान डारिस? ते बिहा होय, आज ते बिहा होय तेला। अच्छा। हाँ, लड़का बढ़िया दिखत हे कहा। हाँ। तो कहाथे कोनो ले शादी करके लाने रहिस का कहाथे। हाँ। तो ते काय कहे? नहीं आने के कहे। हाँ, नहीं आने के चाही। तैं ओला साफ साफ बतला हैं? कि शादी कर चुके रहेन। हाँ। कुछ कारणवश हाँ। ओकर तलाक हो गिस हे। हाँ। अब ओमा कोई झंझट नहीं हे। बता दो। हाँ, रुक। बता दो। ए, ते काय देखत रहे ते मोर? हैं? ते मोर का देखत रहे? अउ उसने पूछिस। काय पूछिस? ओकर उमर कतक हे कहिस। अच्छा, तो मनखे के उमर का में देखथे? चेहरा में। चेहरा में। हाँ। अउ ते का देखत रहे? मोर मुंह ल देखत रहे। हाँ। रुक तो। हाँ। तोर नजर में मैं हाँ। बइला के भैंसा हों रे? पाछू कर। आते तो भैंसी अस रे। साले बइला भैंसा बना के रखे आदमी ला। तो उसने पूछिस तो जी, ओकर उमर कतक हे कहिस। बइला भैंसा बिसो जाले उसने पूछथे, उमर कतक हे का कथे? हैं? तो मैं बइला भैंसा हों? तो उसने पूछिस तो ओकर उदाहरण दे। पूछिस तो। उदाहरण दे हो रे। ए, मोला दे बात। ओती जा। सगा? हाँ, सगा। मैं जिंदगी में लबारी नहीं मारों। कैसे? लेकिन एक ठन लबारी मार के भाग गए तो पेट भीतर लबारी कथे, निकाल दे, निकाल दे कही। अब एक बार शादी करके लाने रहे। देखे, हम तो तोहर बेटा देखेन तब जान डारेन सगा। जान डारे ना? हाँ। एक बार शादी करके लाने रहे, लेकिन अब वो घर में नहीं है। लिखा पढ़ी सब हो गई। वो तलाक देवा गे। तलाक देवा गे? सगा। आय? तोहर जमीन कतक हे सगा? जमीन? हाँ। 100 एकड़। 100 एकड़? एक सीट जमीन। बाप रे, 50-50, 100 एकड़। हे भगवान, कभी मोर लड़का देखे ला आथे कि लड़की के दई बाप नहीं ठुकरा के चल देथे। ओ सरपंच चाचा कतका दिन ले रखही, अउ मैं बिन दई ददा के लइका हरों, ओकर ले एक ठा दिमाग लगात हूँ। सगा, हैं? तोहर जमीन कतक के हो सगा? 100 एकड़, 100 एकड़। 100 एकड़? तो 100 एकड़ जमीन में के ना, 50 एकड़ जमीन ला ना मोर मुड़ में चढ़ा देवा। 50 एकड़ जमीन तोर मुड़ में चघाबो? हाँ। हमन दूनों झन सकबो? साला गांव भर ला लोग ले एक डिसमिल नहीं उठे ने। 50 एकड़ चढ़ान सकबे? उसने थोड़े खात हो सगा। हाँ? ए ते तोहर 100 एकड़ जमीन में के ना, हाँ? 50 एकड़ जमीन ला ना मोर नाम में लिखा पढ़ी कर दू, तब तोहर बहुरिया बन के जहाँ, नहीं तो नहीं जावा। 50 एकड़ जमीन ला तोर नाम में लिखबो त ते जाबे? हाँ। नहीं तो नहीं जा। नहीं जावा। तोला पढ़ा लिखा है तो सफा मुरुख आदमी हस। अब मैं का जानों गा, जमीन पूछी तो संपत्ति के लालच करथे कि 100 एकड़ के दे। अउ को जनी ओकर जमीन आधा डिसमिल हे कि आधा एकड़ हे, मोला का पता, फंस के मर जाबे इसने में। हैं? बेटा काका। हाँ, फिर बेटा बेटा लगा है यार ते। काका कहे काका। हाँ, कैसे, अउ का हो गया? हैं? ए तो हमर जमीन कतक हे जी? मर गयो रे, तोर देखे माँ कसम। हैं? मर गए? हाँ। चल माटी दिहों। हो यार। हैं? हमर दू भाई के। दू भाई। ते एकलौता वारिस हमर एक ठे बेटा। एक ठन बेटा। हैं? दू भाई के एक ठन बेटा के दे खतम हो जाथे। ठीक है। अच्छा। हाँ? हमर कतेक जमीन हे? हाँ? ओला तोला पता नहीं है। हाँ। मैं कमान गे हूँ। जा ना बुलबे जा। तेच कमात हस, तेच खात हस। तो घूमथस काबर ते? हाँ? तो जमीन सुना जाता। हाँ। हमर जमीन सिर्फ 50 एकड़। 50 एकड़? नहीं, 350। 350 में बन गे। 350 में बन गे रे, आ। ए, रुक। हैं? तो जमीन के बारे में तैं कइसे पूछे? तैं तो कहे, एक बार शादी करके लाने रहेन, बता दे कहिके। हाँ। बता दे। बता दे। त वो जमीन पूछिस। हाँ। जमीन पूछिस तो संपत्ति के लालच करत हे कहे। हाँ। 100 एकड़ कह दे। 100 एकड़ कहे, हाँ। हाँ, 100 एकड़ कहे, तो का कही, 50 एकड़ जमीन ला मोर नाम में करिहो तो जाहाँ कहत हे, कर। 50 एकड़ ला ओकर नाम में करना हे तब जाही। जाही। कर दे, कर दे, कर दे। नहीं, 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 नहीं। कर दे। कइसे करबे यार? उठा के ले आनही। अरे उठा के नहीं, मोर दाई वहाँ हे। हाँ। ओला बिना पूछे कछे, एकरा में कइसे चढ़ाओं ओला? त अभी तोर दाई ले पूछे जाबो। बिल्कुल पूछना हे ओला। मैं नहीं जाऊँ। जा ले नहीं आओ। हाँ यार, सियान समरथ बेचारी पड़े हे घर में। अरे तोर दाई बर मैं हों। हाँ? तोर दाई बर मैं हों। मोर दाई बर तैं हस? हाँ, कुछु कही तो। देख। कुछु कही तो। दोनों गंवार बजार आए हन। हाँ। अउ हमर घर में मुखिया पड़े हवे। हाँ, गोखिया पड़े हे घर में। मुखिया नहीं, मुखिया, मुखिया। मुखिया। हाँ, हाँ। ओला बिना पूछे कछे मैं कइसे चढ़ाहूँ यार? मैं कहे नहीं तोर दाई बर मैं हों। हट। मोर दाई बर तैं हस। हाँ, कुछु कही तो। ठीक हे, मैं तोर बात मानत हों। तोर बात मैं मान जात हों। हाँ। ओकर नाम में चढ़ा देहूँ। हाँ। लेकिन, लेकिन अगर मोर दाई कहीं कही तो? मैं कहे ना तोर दाई बर मैं हों। कुछु कही तो। जा। तोर दाई बर तो मैं हों रे। ए। कुछु कही तो रे। सस्ता पा गे हस का रे मोर दाई ल तैं। हाँ, कुछु कही तो गा। बाबा। तोर दाई बर तो मैं हों। कुछु कही तो। सगा। हाँ सगा। चढ़ा देबो। चढ़ा देहूँ। एक ठो बात हे सगा। का बात हे? मोला बचपन के पोसे पाले हे। कोन हर? सरपंच चाचा हा। हाँ। ओकर मन के आशीर्वाद नहीं लेहूँ अउ मोला पूछ के नहीं जाहा त कइसे बनही सगा? हाँ। ओकर ले जा बुला के ले आन हा। तैं जा ना, वो सरपंच घर देखे हों मैं हर। ए गाँव के बस्ती में जाबे ना। हाँ। त सरपंच कतेक रहे कबे ना। हाँ। त बता देही। हाँ, त नहीं जा? नहीं जावं। मोला जाए लागही। हाँ, ओतका ना मैं तैयारी के आत हंव। कका। हाँ। सरपंच जगह जात हों, सरपंच जगह। सरपंच जगह? हे। काबर, काबर? ओला बलाए बर। काबर का, काबर बलाबे? अरे जमीन के बारे में पढ़ी लिखा करही। पढ़ी लिखा? पढ़ी लिखा। अरे पढ़ी नहीं कहे, लिखा पढ़ी कथे। अब पढ़ी लिखा कहे त नहीं बनिस। अरे मुरुख, लिखा पढ़ी। उल्टा का पुल्टा कही। पढ़ी लिखा। हाँ, ले जा। जल्दी आबे। इमे रुकबे। हाँ, जल्दी आबे। चल, जात हूँ। पान डोलता नहीं हे रे। पर पान डोलता नहीं हे रे। रामा बैठे बैठे चिरैया बोलत नहीं हे रे। सिया रामा, सिया रामा बैठे बैठे चिरैया बोलत नहीं हे रे। सिया रामा। सुपारी सरोता नहीं रे। सुपारी सरोता नहीं रे। गाड़ी दुनिया बिन गाड़ी के सही भरोसा नहीं रे। गाड़ी दुनिया बिन गाड़ी के सही भरोसा नहीं रे। सिया रामा। ए सरपंच, ए सरपंच, सरपंच। आइस, कोन आय तइसे लगथे, जाके देखथंव। ए, कोन आय हे तइसे? आई, कोन ओ गा? हैं? कोन ओ? आदमी हन। नहीं, आदमी अतले में जानदारी। जानत हव, काबर पूछत हो? नहीं, ये गाँव में ना नावा नावा दिखत हो, ओकरे सेती। हाँ, नावा च आय हन। तुमन कोन ओ? मैं? हाँ? सरपंचिन हों। सब झिन हो? सरपंच के ओकर सरपंचिन। सरपंच के सरपंचिन? हाँ। अउ सरपंच कहाँ हे? हवे ना घर में। बुला ना, बुला ना। सरपंच से काम हे वो। सरपंच से काम रहिस हे? हाँ, हाँ। अउ सरपंच? ए दे आगे, नो हे, नो हे, मन नो हे। का होगे वो? सगा हे जी। सगा हे? हाँ। तो बइठारथे नहीं हो, चाय पानी देथे नहीं? नहीं जी, आते आत ना तुच में पूछत हे ओकरे सेती। चाय के ना धरथे पाँव, घर अंग नहीं बलात हे तेला। जावा देखा जावा। कइसे जी? हे कोनो जी? मैं ह सरपंच हूँ भाई। सरपंच? हाँ। जय राम सरपंच। जय राम। खुशी रह। या। ते कइसे कथस जी? तो मैं जय राम कथों तो तहूँ चल जय राम कबे त आशीर्वाद खोने थी। अच्छा, तो कइसे आए हो? रेंगत रेंगत। अरे, का काम में आए हो कथों जी? वाह, तुम्हर गाँव सगा हे जी। सगा हे हो? हाँ। अच्छा, काकर बर जी? ओ, तुम्हर गाँव में एक ठो लड़की हे। अरे, हमर गाँव में तो घरो घर में लड़की हे भाई। घरो घर हे, मतलब वो तो, वो लड़की के जन जोगान तुम्हर आधार में हे वो। अच्छा। ओकर आगू पाछू कोनो नहीं हे। वो जमुना ला बोलत हो? अउ जमुना के सरस्वती नहीं जानों मैं। हाँ, वही हरे जी। पूछे नहीं हो तो वो तुम्हला बलाइस हे भाई, नानपन ले पोसे पाले हे, ओमला बलाव कहिस हे। अब बात तो सब टूट गे हे। अच्छा, बातचीत हो गे? टूट गे हे। तो तुम्हर आशीर्वाद ले बर बलाए हे। ओह। हाँ, तो ये आई का एक काम करियो। हाँ। तुम्हर दाढ़ी ला धर लियो। दाढ़ी? हाँ, पढ़ी लिखा करे बर। अरे, डाहरी बोलथे जी। हाँ हो, दाढ़ी ला। तो आप मन सगा हो मतलब? हाँ, हाँ। रुको, सगा चाय वाय पी लेबो, तहाँ निकलबो, है ना? अभी पी के आए हो जी, नहीं, नहीं, पी लेबो जी। सरपंच घर ला आए हो जी, ऐसे बात थोड़ी है भाई। हाँ, ठीक है, लो बना। हाँ। सरपंचिन। हाँ जी। चाय दो कप बना देना जी। चाय? हाँ। शक्कर तो आज बिहने खतम हो गे जी। हाँ। शक्कर नहीं है? नहीं। अरे। सगा महाराज। ओए। शक्कर तो खतम हो गे। हाँ, होथे जी, समय में होथे। एक बात करत हों जी। हाँ। आटा वाला रोटी दू ठी बनवा देथन, खा के निकलबो। गेहूं वाला? हाँ। सूखा? हाँ, सूखा रोटी। हाँ, लो दो, बना। सरपंचिन। हाँ। एक काम कर ना, आटा वाला रोटी दू तीन ठो बना दे, हमन खा के निकलबो। ये देखे, ओकरे से कथन जी कि घर के घर ध्यान करे कर कहिके। कइसे? आटा तो काली के खतम हो गे हे, तुमला कहाँ कहाँ दिन भुला गे हो। आटा भी खतम हो गे हे? हाँ, अब मैं माईलोगिन के जात कति कर जाऊँ। अरे, त ते पहिली ले बताथे नहीं वो। तुम तो सरपंचिन के बुता में, सरपंच के बुता में तो एती एती ओती जात हो, त तुमला कतक झन बताओं। कोन सरपंच बनातिस ए मन ला रे? सगा महाराज। ओ सगा। आटा भी सिरा गे हे जी। आटा खतम हो गे? हाँ, लेकिन एक बात हे। मैं तो कहा तो रहन दो जी, नहीं सुनो तो। हैं? सरपंच घर ले खाली कइसे जाहा जी, हमर घर सगा हो अब। हाँ, हाँ। लेकिन सबेरे नाश्ता बर चावल बनाए रहेन थोड़ा सा। हल बनाए रहे? हाँ, गरमे गरम खाबो। हाँ। तहाँ निकल जाबो। रुको। हाँ, सबेरे नाश्ता में बनाए रहेन ना चावल भात गरमा गरम, ओला थोड़ा थोड़ा दे खा के निकल जाबो। तुमन खा के गे रहा। हाँ। अउ एकर रहिस हे तेना मोर पेट फुट फुट करिस जी, भूख लागिस तहन खा देंव। वो भी नहीं हे। नहीं हे, सिरा गे। तुम्हर सरपंच में कीरा परे। सगा महाराज। ओए! खाना भी नहीं हे जी। हाँ, सुन रहे ने। कोई ला नहीं बता भाई। नहीं बता। इज्जत के बात हे। एमन थोड़ा सुनत हे जी। या। एमन तो सब केंदू छेपाए हे। तो ठीक हे, चलबो। हाँ। सरपंचिन ला बोलत हों मैं। हाँ, हाँ। हाँ, चलबो। अउ दाढ़ी ला धरियो भाई। हाँ, हाँ। सरपंचिन। हाँ जी। एमन ह जमुना बर सगा आए हे, अउ सब बातचीत हो गे हे बोलत हे, अउ हमला जाए बर लागही, नोनी बुलाए हे। नोनी भी सगा हे? हाँ। तो बढ़िया के बात हे जी। हाँ। देखो तो बिन दाई ददा के लइका, हाँ। कतक दिन लेके झेरे रही। सही बात हे। आई? हाँ। अउ जेकर लोग लइका रथे ना, त ओ दाई ददा के चिंता ह ना, अउ बढ़त जाथे जी। हाँ। जइसे लोग लइका बड़े हो जाथे ना, चिंता ह अउ बढ़त जाथे। सही बात हे। अउ एक तो ओकर दाई ददा नहीं हे। नहीं हे। हमी मन ओकर दाई ददा अन। हाँ। त चिंता हमर ऊपर हे। त ना नोनी ल देखे बर आगिस ना, त बढ़िया के बात हे जी, हमर चिंता आज ले ना खतम होगे। हाँ, तो चल जाबो फिर। जाबो? हाँ। त कइसे जाबो जी? तो कामे जाबे जी? घोड़ा में। देखो तो, मोर मन में ना एक बात रहिस जी। का बात रहिस हे? कि ना नोनी के शादी करबो ना, त मैं नावा नावा ना लुगरा ओढ़ना पहिनहूँ कहिके। नवा लुगरा? हाँ। ये तो बढ़िया हे, जाली वाला साड़ी हो। नहीं जी, ये ले चार पांच पहिन डारे हँव जी। अच्छा, अच्छा, तो नयाच लेना हे? हाँ। अच्छा, कौन सा कलर में लेना हे? मैं ना लाली लुगरा लेहूँ जी। अच्छा, लाली लुगरा लेबे? हाँ। चल फेर रास्ता में ले लेबो। हाँ। मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा, सोन के पैरी, सोन के नथनी। मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा, सोन के पैरी, सोन के नथनी। बड़ कंजूस हस मोर मयारू, बड़ कंजूस हस मोर मयारू। काका में बुता में बिहाए हस। मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा, सोन के पैरी, सोन के नथनी। मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा, सोन के पैरी, सोन के नथनी। मेला ले जाना मोला गुपचुप खवा दे, कोको कोला पिया दे ना गा। संग मा अपन झूला झुला के फिल्म दिखा दे ना गा। पाँव में बिछिया, कमर करधनिया, चूड़ी फुंदरी लेवा दे ना गा। तोर मया के तोरे सिंगार मा मोला सजा दे ना गा। बड़ कंजूस हस मोर मयारू, बड़ कंजूस हस मोर मयारू। काला में बुता बर बिहाए हस। मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा, सोन के पैरी, सोन के नथनी। मोर बर ले दे हो रानी लाली लुगरा, सोन के पैरी, सोन के नथनी। चलो। चलो, ठीक है, धोती जी। आओ, आओ। डायरी ल धर ले वो, सरपंचिन। हाँ जी। कलम ल धर।